रोहित शर्मा के फैंस के लेल बहुत बड़ खबर। का रोहित शर्मा रिटायर हो गईलन? रोहित शर्मा कैलन बहुत बड़ घोषणा। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज हम चर्चा करे जा रहल बानी रोहित शर्मा अपन रिटायरमेंट के सवाल पर का कहलन। हमारे साथ हमार मित्र पांडे जी बारन। अब विस्तार से जानल जाई पांडे जी के साथ। तो का हाल बा भाई? तिवारी जी अपन सुनाई। हमार तो ठीके बा। हमरो बढ़िया बा। रोहित शर्मा टेस्ट क्रिकेट से रिटायर हो गईलन का? न ई त सारा सारी अफवाह बा। टॉस के समय जब बुमराह से रोहित के बारे में पूछल गई तो वो कहलस ड्रॉप होए के फैसला रोहित के खुद रहे। अच्छा ये बात रहे। पर यहाँ तक क्रिकेट के बाजार में चर्चा हो गई रहे कि अब वो रिटायरमेंट ले लेहलस। रोहित शर्मा लंच के दौरान स्टार स्पोर्ट्स के इंटरव्यू दे के सब दूध का दूध पानी के पानी कह देलस। वो साफ कह देलन अभी रिटायरमेंट नइखे लेवे वाला बानी। अभी फॉर्म खराब बा, यही वजह से सिडनी टेस्ट नइखे खेल रहल बानी। और कहलन हम पीछे हटे वाला न बानी। परिस्थिति हर मिनट बदलेला। ई बात के गारंटी नइखे बा कि बल्ला आज साथ न देहलस त आगे भी न देही। इसे साफ झलकता कि रोहित शर्मा अभी रिटायरमेंट न लेवे वाला बा। पांडे जी ये बात तो रोहित शर्मा के फैंस के लेल बहुत खुशी के बा। हाँ बिल्कुल। देख रोहित एक सेल्फलेस खिलाड़ी बा और वो आज साबित भी कर देहलस। वो सही कहलस सब दिन एक जैसा न होला, दिन जरूर बदली। आज हम मान गई कि रोहित शर्मा एगो बढ़िया खिलाड़ी के साथ साथ एगो बढ़िया व्यक्तित्व वाला भी बा। पांडे जी रोहित शर्मा के इस सोच के हम भी तारीफ करल चाहम और यह सोच हमारे इंडियन क्रिकेट के बहुत आगे ले जाई। राउत सबके का राय बा कमेंट में जरूर बताई। आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। आ क्रिकेट के हर चर्चा खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।